ये राची लगा दी हूँ एगो हमर मरद बानू दूसरा के मरद दावेला सन त चेष्टा रखला सन कि शिकार बनाओ मछरी बनाओ आई निकारा नु खाली शाकाहारी तरकारी भात बनाओ त होई बनाओ ना छानल खइहन ना कुछ खइहन आ मरद कही त सन के बुझियो बनावे ए मायाऊ केना बाबू कहानी नु देखता आलू टमाटर के सब्जी तो बनाते बानी तनी थी ले ले आम उम ले ले चटनी पीस दी पापड़ छान दी कढ़ी बना देले बानी कढ़ी या बड़ी हम सोचले है कुछ मीट जब बनाए मीट मछली ना खाला नु अरे तो ना रे हम सोचे के आलू दम छान दे तू आलू दम छान त आलू के बात के बनावा चाहे ऐसे बनावा आलू आलू के नु हटे एगो बाप के बनावा छिल के बनावा एगो बिना छिलले बना दे के ना पुरान नु भोला घी दम जावे ना त निक बनावे लगनी आई सोचे मैं अपना घरे रोज पूछो कहा माई तोहे नु बाड़ू हो कि एकदम लागला कि दामाद के बेटो से बढ़ के माने बुचिया हम कहने के पाहो नहीं नु छनर मन तनी बनतारी बड़ी करी कुछ बनी त खाई पी पियती निक लागी आ तकारी भात रोज अपने खाते बन जा अपन ना देले बानी कढ़ी में अपना मोची छान देनी हो बन गइला आ सांझी को निहले आवा ना हेने सांझी को निहले तो का करम सांझी कनी खीर बना दे तस्मई दूध ले आ ढेर आ पूरी बना दे अरे तो हम बुचिया हम जाई मुका ले मारे हम खदेरन के ले दूध ले ले 3 किलो का भैंस कर ले 3 किलो को आटे के दूध दे दी आखिर राउंड में काजू किशमिश से डाल के तनी ए मतारी तू तो खूब आटा गिल करे के चलो 3 किलो ना तस्मई जाना तो काट ना तब का पाहुन जिया भाई में पानी ना गले खाली दूधे में बनी आ कत आदमी चाउ जान के बनी हम पाहुन ना होतनी निक बाउ ना बनी का मन ओइसन चाहे ले दिया लेकिन तू ए जैसे जान नु तो सब कुछ बड़ाई करेलन कि हमार ससुरारी हटे अब कहवे के रोज जाता ए बुचिया कहनी हुए के कोनो 100 का कपड़ा मिलल बा गाने ले उहे दे दिए के नया खीरी दोस्त अब तू देख तू तो उनकरा कहतना मन नया बा निमन होई तबे नु कहत देवे के खराब तो तू देवे लो ना उनकरा के कुछ हाथों पर दाम पैसा धरे के चाहिए वहां के आवे के बाना एगो में दामाद बनी बेटा चाहे दामाद दूगो होखेला हो आई बहुत खुश होई रे बुचिया आ सुनो ना ना का बेसी का निकाल के पीछा दियो पाहुना होतै तो मांग भोज से मांग हां त मांगे के नहीं के कहिया के निकाल दो बिछाव ठीक बा मैं तनी हल्का बना दे तनी बता ले ओई अंजान आ जा तनी दुकानिया पे ले ले मीठा पानी तनी वहां के निमन निमन मिठाई दो किसिम के रसगुल्ला का तो मोट ले जा ना ई सब लेला के का जरूरत बात तनु के तइबे करी लेकिन पाहुन जी के बर्फी काले जाम लेके आवा तनी हम जल्दी चलो जो लेके बताओ एगो हमर चाची रहुए दामाद आवे नु तो ओकरा विपत पड़ जाए कि बेटी दामाद गिर रहा तो सन जब देखो एगो हमर माई के मन ना दिल देखो ए दादा इहे कहाला कि करमे किस्मत से नु नैहर आ ससुर निमन मिले लाटे ना तो सब केहू कोई सा ना मिले लाटे जाता है दादा बनाओ तनी आवत हम खयन पियन जाइम बाजार किने खातिर सब किन उन ले हम ससुरा में बाजार करे के मन ना करेला बा जे बदे चिन्हबे करे लाइन करा के का हो ए जगह बानी त अपन बढ़िया से किन ले तावा हो एगो तो कितना दिन के बाद पाहुन जी आओ तनी आ ऊपर से तरकारी भात मम्मी जी बनावत है कि आलू के तरकारी बना दो आ भात बना दो बताओ तो ई तो नाम हंसावी ना होखई कि ससुरारी में गईनी तो तरकारी भात खियली संग उ तो कह कि हम अच्छा पनीर मंगवा देनी टटका न तो उहो एगो बसिया औरत दे देवेला 2 बजे के बाद वो महक जाइत पनीर के सब्जी चटक बनाइम और भात बनाइम और रोटी पाहुन जी खइम तो रोटियो बना देम जौन कहम तौन हम कर देम मम्मी जी पाहुन जी लागत पाहुन जी आगे निका अरे भाभी जी क्या समाचार अरे खूब खुश रही भगवान बनौले रह अरे असही खुश रही रहुआ एकदम चहकत रही चिड़िया लेखा चक कोयलर लेखा एकदम खूब मीठा बोलत रही रास्ता में कोनो दिक्कत ना भइल रास्ता में खाली नाश्ता भइल और कोन दिक्कत ना भइल आई हो जगह रास्ता बनल रही रोड बनत रहल हो जगह ना दिक्कत भइल ना वो मैं नहीं हे मुहे गनी अच्छा घुमा के ना ना ज्यादा घुमा के हम चलबे ना करे सीधा चली एगो फोन कर देल रहती गाड़ी तुरंत भेजवा देल रहती ना तरौए गांव के वो लइका बेटा के वो बैठ के आ गनी अच्छा रउआ कितना अच्छा भाई लगत बतिये से अपन उलझा दे रही हो अरे अभी तो बहुत अच्छा हई हम रउआ तनी और दिन बीते दी फिर देखम कि हम कितना अच्छा हई पानी उनी पियम ना चल अच्छा पानी लेके आओ अरे रुक एक ही हल जान तनी आवते पानी पिएब तो करे जान लग जाई हम भुला गई नहीं का लहसुनिए छिलत रहनी पानी ले आवे खातिर अरे कोनो बात नहीं खे बुरा ना मन नहीं
अरे महाराज राउर बात बुरा लग जाई, फांसी लगा के कोनो हम लोग टक जाएंगे। रवा खातिर सुराही में पानी रखले बानी। सुराही क्या कह जाला? मटकावा के कहल जाला। अरे महाराज मो और इतना ठंडा पानी ओकर में बाकी कहीं मत ओकर स्वाद। देखिए हमारा घर फ्रिज नहीं खे। फ्रिज के कौन काम बा? तो हमनी के सुराही फ्रिजो के फेल कइले बाटे, सुराहिया के पनिया। रहुआ अपना हाथे प्यार से कॉल पर के पानी एक गिलास पिया दे, उहे हमरा खातिर ढेर बा। अरे छेना के रसगुल्ला मंगवाइले बानी, पानी पी ले। कातना महाराज रहुआ हमरा के मानी ने ना। त रहुआ एगो बोलले बानी न है, एगो त नंदोई जी बानी। राउर सत्कार ना करम त केकर सत्कार करम बताई? बोले राउर बात जायज बा, एकदम पॉइंट पे बनी रहुआ। और सहू एक घर में राउर बियाह करे खातिर कोई तैयार ना रहे, उ तो हम जोड़ लगई नहीं कि लड़की उ संस्कारी या गुणी बियाह। आ देखी ए घर में बियाह हो गेल त हमारा कितना फायदा आ गई नी आ गलती। हां गोला तनी खुश रह खूब बतियाते नी पानी पियलू अभी ना पिए नहीं है, अभी तो आओ। अभी पियावे के बा हाँ सोचनी घरा में चलम नहीं। पियाबू अभी पानी ना। हाँ हां पी ली पानी, पिए के बा ना अभी। हां अभी कहीं हां बनाओ तनी खाएगा पियोली। बुचिया पान जिया गुनिका कौन बनिया पानी गोड़ लगा दे। खुश रही बना रही। चल मैं कौन दिक्कत ना नहीं भइल हवे में ना कोनो खास दिक्कत ना भइल हो। बुची जी ए भात बुचिया बनले बानी। अल्लाह चला घर में बैठा के पानी पिया पाउन के पिया तड़ी भौजी हम अल्लाह चला हो कने ठीक बाटे मम्मी जी। सुना ना अलमारी पर खीर मोहन धले में लेके पानी नहीं पिया तो जल्दी से हम जी के तनी- चली घरा में जे काहे के भुइया बैठल बो चौकिया पर बिछावल बा बेलसी ठीक बाटे मम्मी जी। तो चली तब पानी नहीं पिए लिया तो वो बड़ा का टेंशन बा। जब तक पानी ना पिए तब तक आदमी आवत रहे ना पानी पियावत रही। मम्मी जी के रूम में मत बैठा, हमारे रूम में बैठा चल। अरे महाराज रहुआ कह दी तो हम चली बहु दादा इ नतिया मरद ह कि माथा के दर्द हटे। आए हम सपना सोचनी कि हमर सामान कितना दिन बाद हमरा नैहर आवत हटे। आए साल भर से ए जगह बानी आवते आवते हमरा भौ जई फिरी और वो सट्टर गटर ऐसे बतियावत जैसे रखले का बा सही में जो देखनी तो ठीके बा। बतावा हमरा भौ जाई के रख लेलस नतिया आवते ना होते। बतावा कनी के सट्टर गटर लागल होई तबे नु हो। आए हम गोइनी ह त ताकत हमर मुंह ऊपर नीचे। आए इहे कहाला केहू खातिर नु आसरा भरोसा मत लगावो कि हो हमर आपन हवन। आए बतावा हम कितना बढ़िया बड़ी बचका बना के रखो ये का जो मैं हमर बड़ी बचका बनावल पिलुआ पड़ गेल सड़ गेल और आ गेल। का रुआ गइल का सड़ गेल काहे रोता रू? हमर आत्मा रोआ हाँ। कूक गेल सड़ गेल और आ गेल कैसे? तार व्यवहार देख के। अरे तो हमारा व्यवहार में कौन पिलुआ पड़ल बा? का हो गइल? पिलुआ पड़ल बा। अरे जा मरद सही में कहल जाला मरद एथी में कोनो फर्क ना हटे। मरद एथी मतलब कुकुर में फर्क ना कोनो कहतहु पतल मिली चाट लियन सन। ई ना देखियो सन कि ओमे अनपच वाला खाना बा कि ओमे पचावे वाला खाना बाटे कबहू ना देखियो सन। अरे तो हम कौन गलती करते नहीं भाई? अभी तो अइला हमारा आधा घंटा भइल। हमारा ही कहतड़ू तो केकरा कहतनी के आइल बाटे और के आइल बा हमरा लगिया? ना हम इल बनी मैंने का भइल बताओ। आते आते सबसे पहले हमारा के लोग खोजे के चाहिए तो हमरा भौजाई भी सट्टर गटर लागल बा। भौजाई के हमरा रखले बड़ा ना आदमी रखले बड़ा ना हमरा आके पर से पर्दा हटल है प्रभु हटाइला देरी कइला लेकिन हटाइला आके पर से पर्दा तू ही। अरे रखले उखले नहीं की तनी भौजाई लोग हन तोर तो हम मजाक कर देनी दुआरिया पे उहे भेटा गइली। का है भौजाई से मजाक कइला? बड़नु ही हमरा से भले उम्र छोट बा भले तनी हम मोटा उटा गइल बानी तनी हम बूढ़ लेखा लागनी। आ भैया के बाद में बियाह भइला कमसिन बिया तो उ माने एथी हो गताटे। ए तो ना खिसियो मत देखा उम्र मार दे के उनिया से मुंह फूट जाई। आए हमरा भौजाई से जाके सट्टर गटर कहिए से हम सोचत रही कि जब फोनवा आवे नु तब काहे पूछन नु कि भौजी कहाँ बाड़ी। आए तो हमरा भी तो सारे समाचार बतियावत रहन आदमी। अब अंदर कवन माइल कवन पहाड़ कवन शीशा कवन गुलाब खिलल कि हमरा बुझाइबो ना कइल हो। अरे कोनो गुलाब ना हे गुलाब से बढ़ के हमारे धरती पे कोनो गुलाब नहीं था हमारा खातिर भाई। हे भगवान हमरा के उठा ले जा हो उठा ले जा। भगवान हमरा अपने जिंदगी में वफादार होइला पर हमरा रोई बरता। भगवान तो जैसी भी होन के तोरा के उठा लियो ने उठा लेतन तो ठीक है रहित। मैं आसरा पर खुशी पे मैं खुशी मर जर गुल खुशी मैं जर गुल हमर। देखो ऐसन कोनो बात नहीं खे ऐसन कोनो बात। चलो तरह के खियाओ तनी हम जाओ खियावा उगे उहे भइबो कटनी उहे
बतवा कटनी राखो हुए राखो हम का देखो नहीं है दादा का भी बोती होइले हुई सुना बता तो कुछ बुझाते नहीं कैमरा से बोलिया मत अरे तुमने से बोलिया मत गजब ड्रामा भाई मेहरार उनके मरद साला का करो अब मान लो बियाह शादी ओकर हम करैले भाई तनी मनी बतियाइए लेनी प्रेम से तो एकर मतलब काम करे के रखले बनी अब एकरा के मनावे में हमारा एक दिन के समय लग जाई अरे